आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त किसे ह संगवारी हो, आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, ये देख सकत हा मोर टाठा म, झउहा म, ये बांस के झउहा ए, एला धनुहार, बैगा जनजाति मन बना रथे। त ये देख सकत हा, एदे हमर घर जोन ठी टोरी ला चालू हो गे हवे। अउ एदे एक ठी हर बड़खा हे, त बाकी ह छोटे छोटे नान नान जबड़ हवे। त ये सब ह मतलब बड़खा बड़खा रथे, एक ठी ह छोटे रथे, त बने रथे। त ए साल हमर गांव डहर जादा पानी के चलते जोन ठी बने नइ हो हवे, त आप मन के गांव तरफ कइसन हे हवे जोन ठी? आज हमर गांव डहर फेर बढ़िया पानी गिरत हे, अउ ओती तुहू अउ देख सकत हा हमर अंगना म कतेक भर गे हवे पानी ह। त आप मन के गांव तरफ गिरत हे कि नइ गिरत हे? जेन जेन ए वीडियो ला देखत होइहा, तेन मन जरूर बतइहा कमेंट करके। अउ बढ़िया थोड़ा बहुत नइ गिरत हे, बढ़िया एक सर बर एदे गिरत हवे, अउ पता नहीं कतेक टाइम तक गिरही। अउ अभी हमर गांव के भर्रा भांठा वाले मन ला जरूर पानी के जरूरत हवे। अउ गहिला खेती म तो ओतेक पानी के जरूरत नहीं हे, काबर कि ओमा धार चलत हवे। अउ कई झन के धान ह मतलब पोठा गे हवे, मतलब बाल निकल के पोठा गे हे, त उखर ह बिगड़ही, काबर कि मौसम साफ नहीं रही, घाम निकलही, त सरे के डर हवे। अगर पानी नहीं गिरही त तो ठीक हे, अगर पानी गिर जही त जेन हरहुना धान के खेती करे हवे, तेन किसान मन के धान ह खराब हो जही, सर जही, त मतलब ओखर कीमत नहीं रह जाए, अउ खायो म नहीं मिठायो धान हर। मतलब अभी उखर मन बर नहीं गिरतिस तहो चल जही, काबर कि पोठा गे हे उखर धान ह। अउ कई झन मन के धान ह मतलब अभी बाल नहीं निकले हे, त इमला पानी के जरूरत हवे। संगवारी हो, एदे ममा दाई हर, दीदी हर बारी के जोंढरी ला टोर के लाने हवे, त पानी गिरत रहिसे, त झक्कर म पानी म का बूता करूं कहिके देख सकत हा, जोंढरी के पुतरा मतलब ओखर छिलका ला अलग करत हे, पुतरा ला फोकलत हे। अउ देख सकत हा केतका सुग्घर दुधरू दुधरू जोंढरी हावे खाए बर। त एला मतलब रोटी बना के घलोक खा सकत हन। अउ जेन एदे सुक्खा हे तेन ला का बोलथे, उसन के खा सकत हन, अउ का बोलथे, कुंडेरा म भून के खा सकत हन। अउ ए डहर देख सकत हा, आधा पुतरा समेत हवे, त एला मतलब बढ़िया गट्ठर बांधही, बोझा बांधही, तहाँ कुछ म झुला दे रही रस्सी वस्सी म, चाहे अंगना म खूंटा गाड़ के टांग देबो, त ओमा मतलब घुन वगैरह नी खाए, ना रूसी नी खाए, मुसवा घलोक नी जाए। पानी ले बचत बर ओमा पन्नी रख दे रहबो। त एहर मतलब बीजहा रही अवइया साल बर बोए बर। त आप मन के गांव तरफ अइसन हे करथा कि नहीं? अउ जेन सुक्खा सुक्खा दिखत हे तेला फोकल के घाम म सुखो के कूट के बेच खा सकत हन, चाहे बेच सकत हन सिन्हा दाना। अगर बेचना रही त ओखर बदला म कुछ सामान बिसा सकत हन, नहीं तो बढ़िया कूट के मिल म पिसवा के रोटी खा सकत हन। त मतलब कई ठी उपयोग हवे जोंढरी के। अउ एदे दाई हर फेर भाजी टोरे लगे रहिस, एला सुनसुनिया भाजी बोलथे हमर गांव म, अउ तीन पनिया, चार पनिया भी बोलथे। पानी हर छोड़े हे, ओखर बाद कइसना कोहरा गुंगुर ऊपर उठत हवे हमर गांव के डोंगरी पहाड़ ले। त आप मन के गांव तरफ अइसन हे देखे ला मिलथे कि नहीं? अगर आप मन देखना चाहत होइहा त हमर गांव आ जाए करिहा, जइसन हे बरसात के दिन म कतका सुग्घर दिखत हे। अउ एदे जइसे ही पानी हर छोड़े हवे अउ बढ़िया घाम करे के बाद पानी गिरथे त अइसे कथे कि मछरी चढ़थे करके। अउ ओखरे चलते एदे जाली खेले हे दाई ह, पता नहीं मछरी फंदत हे कि नहीं फंदत हवे। त आप मन के गांव तरफ अइसन हे जाली खेले जाथे कि नहीं पानी गिरे के बाद? मतलब एहर थोड़किन बूता लगथे जाली खेलई अउ ओ डहर बंधई वगैरह, तहाँ फोकट म मछली मिल जाथे, बस थोड़किन मेहनत करे ला पड़थे। हमर घर के मछरी आज के। मोर दाई हर खेत म जाली म बझोइस हे, जेन आप मन देखे ह तेन म। अउ एदे भांचा मन धोवत हे, मतलब एमा के कुधरा माटी हे तेला। त बढ़िया डेढ़वा डेढ़वा हवे छोटे छोटे। अउ एला कोतरी घलोक बोलथे। त एला बढ़िया पुरो के खा सकत हन, बढ़िया पुरो के, मतलब नून, मिर्चा, हरदी डाल के समुंद के बढ़िया सरई पान म बढ़िया ढांक के ओमा लकड़ी के आगी के कोइला ला ऊपर म रख के बढ़िया भूंज सकत हन। अउ बढ़िया एला टमाटर, नहीं तो बड़का पताल, नहीं तो बुंदेला, नहीं तो आमा खोइला म रांध सकत हन। त आप मन के गांव तरफ अइसने रांधथे कि नहीं? अउ एदे आधा मछरी हमर परोसी, मतलब बगल के घर के मन दे हवे, मतलब मोर ममा के छोटे बेटा, मतलब अपन ममा के बेटा मन ला हम समधियो घलोक बोल सकत हन अउ भइयो घलोक बोल सकत हन। संगवारी हो, ये देख सकत ह, हमन मछरी पुरवा पुरो हवन सरई पान म। त अइसने आप मन पुरोथा कि नहीं पुरोवा? अउ एदे साग घलोक रांधे हन, अमटहा रांधे हन साग आधा ला।